रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवम् अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दनं सन्दधे। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवम् विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये। विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये। वल्लभी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवम् कृष्ण गोविंद है राम नारायण श्रीपते वासुदेवार्जित श्रीनिधे। कृष्ण गोविंद है राम नारायण श्रीपते वासुदेवार्जित श्रीनिधे। अच्युतानंत है माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवम्
राक्षसक्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यता कारणः राक्षसक्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यता कारणः लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो अगस्त्यसम्पूजितो राघवः पापुमाम् अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवम् धेनुकारिष्टको निष्ठकृद्वेषिणां केशिहा कौसरुद्वशकावादकः धेनुकारिष्टको निष्ठकृद्वेषिः केशिः कौसरुद्वंशिकावादकः पूतनाकोपकः सूरजाकेलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवम् विद्युदुद्योतवान् प्रस्फुरद्वारसंसत्रावृढं बोधवत् प्रोल्लसद्विग्रहम् विद्युद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्रावृढं बोधवत् प्रोल्लसद्विग्रहम् वन्यया मालया शोभितोरस्थलं लोहितां घ्रिद्वयं वारिजाक्ष भजे अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवम् कुन्तलै भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत् कुण्डलं गण्डयोः कुञ्चितै कुन्तलै राजमानाननं रत्नमौलिं लसत् कुण्डलं दण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवम्
तस्याष्टकं यः पठेदिष्टप्रेमतः प्रत्यहं पुरुषः सपृहम् वृत्तान्तः सुन्दरं कर्तुर्विश्वम्भरं तस्य वश्यो हिरर्जायते सत्वरम्